ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਾਹਿਬਿਓ। ਰਾਵਲ ਮਹਿਲਾ ਪਹਿਲਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬਿਓ, ਸਭ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਰ ਮੈਂ ਸਦਾਈ। ਗੁਰ ਬਚਨੀ ਮਨ ਸਹਿਜ ਧਿਆਨੇ, ਗੁਰ ਬਚਨੀ ਮਨ ਸਹਿਜ ਧਿਆਨੇ, ਹਰ ਕੇ ਰੰਗ ਰਤਾ ਮਨ ਮਾਨੇ। ਮਨ ਮੁਖ ਭਰਮ ਭੁਲੇ ਬਵਰਾਨੇ, ਹਰ ਬਿਨ ਕਿਉ ਰਹੀਏ ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਪਛਾਨੇ। ਬਿਨ ਦਰਸ਼ਨ ਕੈਸੇ ਜੀਵੋ ਮੇਰੇ ਮਾਈ, ਹਰ ਬਿਨ ਜੀਰਾ ਰਹਿ ਨ ਸਕੇ, ਗਿਨ ਸਤਗੁਰ ਬੂਝ ਬੁਝਾਈ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਬਾਣੀ ਪਹਿਲੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ, ਗੁਰ ਬਚਨੀ ਮਨ ਸਹਿਜ ਧਿਆਨ। ਗੁਰੂ ਜੀ ਕੇ ਸ਼ਬਦ ਨਿਕਰੰਦਾ, ਜੀ ਕੇ ਵਚਨ ਨਿਕਰੰਦਾ, ਮਨ ਮੇਂ ਧਾਰਨ ਜੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ, ਸਹਿਜ ਰੂਪ ਸਾਂ ਗਹਿਰਾਈ ਮੇਂ ਵञण ਜੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਕਿ ਗੁਰੂ ਹਰ ਰੋਜ਼ ਅਸਾਂखे ਵਚਨ ਸਾਂ में कहिड़ी बख़्शिश कनि था पिया। हर के रंग, कहिड़ो रंग बख़्शिश था कनि पिया, कहिड़े आधार ते पंहिंजे पाण खे हलाइणो खपे। अॼु वचन साहिब आहे, मन मुख भरम भूले भवराने। मन मुख थियण खां परे थी, जेतिरो थी सघे मन मुखनि जी संगत खां परे थी। जेके मन मुख हूंदा आहिनि, उहे कॾहिं बि गुरू जे दर सां न जुड़ी सघंदा आहिनि। उहे बि चाहींदा आहिनि कि मां जीअं आहियाँ तीअं उहो बि थी वञे। त जेको तोखे गुरू जो रंग लॻल आहे, उहो बि मन मुख सां गॾु धोपिजी वेंदो। त हिन करे मन मुख जी संगत खां परे थी। भूले भवराने, तूं भुलियल आहीं। हर बिन क्यों रहिए गुरु शब्द पछाने। पंहिंजे पाण खे एतिरो गुरूअ जे चरणनि सां जोड़े छॾ, एतिरो तूं गुरू जे चरणनि सां लीन थी वञ, बिना गुरू शब्द पढ़े, बिना गुरू दर्शन जे तूं रही न सघी। एतिरो पंहिंजे पाण खे लीन करे वठि। बिन दर्शन कैसे जीवो मेरी माई। अने पंहिंजे जीवन जो हिकु कर्तव्य बणाए वठि कि बिना दर्शन जे मूंखे अॻिते वधणो ई कान्हे, बिना शब्द पढ़े मूंखे कोई कार्य करिणो ई कोन्हे। इहा अगरि तुंहिंजी रूप रेखा बणिजी वई, अगरि तुंहिंजो इहो कर्तव्य बणिजी वियो, त सम्झ गुरू नानक साहिब जी रहमत तुंहिंजे समीप पहुची चुकी आहे। बोल गुरू नानक देव की, साच दरबार साहिब की।